संजय रे, ओ भाई, जाओ, माँ की अलमारी में रपिये धरे हैं, वो रपिये ल्या के दे दे मन्ने, खाते लेके आऊंगा। आते ही ऑर्डर झाड़न लाग गया, के बात है? घर का मालिक सै अर हम तेरे काम करण आले संतरी। भाई, इसा तो मैं कुछ बोल्या भी कोनी सूं। एक रपिया की कही है, माँ की अलमारी में रपिये धरे हैं अर खात लेके आणी है, और तो कोई बड्डी बात होई भी कोन्या। इस तरह क्यों बोलण लाग रहे हो मेरे तै तम? ना बोलता बोलता भी बहुत घणा बोल रहा है तू। ठीक सै, ल्याऊं सूं। अरे न्यू सुण, न्यू करिए, चाबी। के? चाबी है ना, वो ना, गैल गैल क्यां तै आण लाग रहा है? भाई, गैल गैल कोनी आंदा, मैं बोलूं था तन्ने, माँ चाबी गद्दा तले धरी है, माँ ने या बताई थी। मैं सारी समझूं तेरी जात के है अर के ना, जितनी तेरी औकात सै ना, उम्र रह के बात करया कर, फालतू नहीं। भाई, मेरी कौन सी जात होती, के जात होती? पर तू गैल गैल जाण लाग रहा, तन्ने शर्म कोनी आंदी? जमा बेशरम हो रहा, के भाभी? अरे के क्यूकर बात करण लागी तू भाई तै? ठीक बात करूं। कितना है? के ठीक बात? तमीज तेरे भाई ने सिखा। सुनीता। बढ़िया के गैल गैल जाण लाग रहा भीतर। तेरे तो यो घर में रहने खातर भी चोर हो गया के? एक तो ना, सुनीता। ठीक है। ठीक। एक तो बेहुदी सी, न्यू कोनी मेरा बात के है, के कोनी, आती सिर पर चढ़ गई। सारी बात सुन ली मन्ने। के सुण्या तन्ने? के सुण्या है? सुनीता, इस घर के बालक सैं, कह दे सुन लेंगे, के बात होगी? अर तै क्यों चिंगल रही है? छोरी सै, अगले घर जाणा है, ब्याह देंगे, ब्याह देंगे। अर तै क्यों रोला कर रही मेरे चक्कर में? भाई, इतनी मेर ना ले, इतनी भली ना है या। और तू तमीज में रह के बात कर, मेरे भाई तै किमे कह दिया ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तू कहण कहण की बात करे है, मैं इसका सिर फोड़ दूं, जै इसके यही बेहुदे लखण रहे तो। तेरे घर के यो संस्कार दे राखे हैं, अक बड्डा तै न्यू बात करया कर, आखिरकार तेरा जेठ है। अरे बड्डे गलत करण लाग रहे तू। यो जेठ बोड़िया के गैल गैल क्यां नै जाओ, जब मन्ने न्यू कह दी, भाई, मैं कोई गलत कोनी था, मैं तेरे तै खाली बताऊं था बोल के ने कि गद्दा तले चाबी धरी है, या ही बात बोली है। क्या करे इसने काम की, मैं तो बता दिया कर। हाँ, इसको ही बताया कर, या इसे महारानी इस घर की। तू थोबड़ा डाल रही रे, मुंह ढक लिया कर, तेरा शर्म रह रही है के? कोनी ढकती। खुद की शर्म तारी बांधे है, दूसरे पे इल्जाम लगाओ, बेहूदी किते की। मैं तो संजय ने बोलूं था, अर तै दिखी कोन्या, तेरे ते दो तीन रुक्के मारे थे। अर खैर, छोड़, रहने दे, ये तो रोज के काम भाई, कह लेने दे, बालक सैं, कह ही जांगे। या बालक बालक कह के तो तन्ने सर पै बिठा ली, अरे भी उतरण की कोन्या भाई। और सब तै गलती तो बाबू ने कर रखी है गलती। एक छोटा का ब्याह कर दिया, बड्डा छोड़ दिया। इब यो घर में रहण का भी चोर है और किमी काम करण का भी चोर है, किसे तै बोलण खातर भी चोर है। कोई बात नहीं, तेरा नहीं बोलण खातर, तै घणी भोकले है। बता दिया कर तू, किसे तै कहण की कोई जरूरत ना, पर तन्ने भी स्वाद आ रहा है बात सुन सुन के ने। ठीक सै, तो तन्ने बता दूंगा बावली, रोटी घाल दे यार, फिर चला जाऊंगा बहनी में भी। और रपिये ल्या के देगी, कोन दे, बेरा कोनी। के करूं, सुनीता भी गई बाहर ने। लिए रे, कह दी। सुना के? हाँ। देख ले, जमा बोलूंगी ना, फिर तू न्यू कहेगा, अक तू घणी बोल रहा है, क्यूकर कलेश तार रहे हैं, हैं? तो चाल के बूझ जांगे, बात के सै, क्यां खातर रोला मचा राख्या सै? बात के पाऊंगी, बात के मैं पावा ही कोन्या। किलकी मारण से थी मतलब, इब न्यू देख लेना, गाल में आवाज आण लाग रही है, जब हमने सुनी है तो और नहीं सुनेंगे? बेरा कोनी के बढ़ रहा सै, चाल चाल के देखांगे। जीणा हराम कर राख्या है, कोई मतलब होया? हजार बार समझाई जा है, मखा मतना तम हथबाजी करो, मतना हथबाजी करो। चार आदमी है, चार ढाल के। बेरा कोनी के हो रहा सै घर में, पता रोला तो ऊं भी अच्छा कोनी होंदा। हाय। के हो रहा है ये? क्यां तै किलकी मारो हो? हमने के बेरा होता? किलकी भी माँ हमें मारां हां, किलकी तो तन्ने मरवा राखी है, काम इसे कर राखे हैं, बड्डा छोड़ के छोटा का ब्याह कर दिया तन्ने। के गुनाह कर दिया? अरे इंसानां के ब्याह होया करे, जनावरां के ना होया करे। ठीक है, मन्ने जो ठीक लाग्या ना वो कर दिया। ये फालतू बात ना करया करो बहू गेल्या। स्याणी, बहू की घणी मेर ना लिया करे सै, पहली बात का बेरा तो पाड़ ले, के बात सै। अक बहू में कसूर हो, तू तो दे है, और जिद्दे छोरा ने कसूरवार ठहरा दे सै। थूक बगाण की जरूरत ना है, मन्ने बेरा है कुण से में कसूर है और कुण सा बेकसूर है। ठीक सै। बहू की तो कोई गलती कोना, सारी गलती मेरा भाई की है, क्योंकि वो घर में रहण जोगा भी कोना रह रहा है ना। के हो गया, जो बात भी होई होगी किमे? रुपये मांगे थे और कोई बड़ी बात भी ना थी। अगर तू रुपये उसको दे देती तो इतना लड़ाई का नौबत ना आती। किसने मांग लिए, की धोरै मांग लिए? अरे जब छोरे ती ताली दे रखी थी तो बहू गेल्या एड़ी मारनी जरूरी थी? वो भी कुरदणी करे जा है, बहाने ढूंढी जा है। कुदरणी करण की बात कोनी स्याणी, ये देख ले छोरी भी बताण लाग रही सै, कसूर तो बहू का है सै। या छोरी सै ना, वो दीपक की है सै। जो भी किमे कांड होगा ना, वो करेगा और या हमरा लेगी, ना तो दूसरा भी है। हाँ। वो कदे भी बीच में ना बोले, ना बिचाले में आवे। वो भी तो छोरा होगा, इस घर का होगा, मन्ने जाम रख्या होगा। हाँ, तन्ने तो वो छोरा बढ़िया लागे है और या छोरी बढ़िया लागे सै, दीपक तो तन्ने खारा लागे सै। बात ना करे। हाँ, या देख ले छोरी, दीपक में मन सै, अर अपना मन की बात हो जा सै, और तन्ने कदे भी धोरै बैठा के उसते संस्कार दियो, कदे बात बताई हो, तन्ने तो नू मट्टी में रुला रख्या वो। अच्छा। हाँ। थोड़ा घाट बोल ले। घाट किस तरह बोल ले? मिल लगा तन्ने। अरे, तू मानने ना, तो तीनों बालक तेरे सै, फिर ना, तन्ने तीनों में फर्क कर रख्या है। इब तो ये और चाहे ना हो, तू न्यारे करवा देगा, ये बात का क्या है? रे, तू करवाओगी न्यारे, तै सै खप्पर भरणी। इब गाल में रोला करवाओगी। इब गाल में रोला कोनी होता। रोला तू करवाण लाग रही सै। बेशरमपणा की हद होया करे कोई। बेटी, के करां? तू बहू का पाछा लागे रहेंगे हरामजादे सारे। मानने नहीं, ऐसी रांड सै। मैंने कुछ या कराओगी किमिन किमिन। बाबू, सारी गलती मेरी भाभी की है। भाई ने कुछ ना कही, सिर्फ रुपये मांगे थे बस। इतनी सी बात पर लड़ाई करके बैठी है। बेटी, गलती तो सै सारी मेरी। अक जो इस सेती ब्याह कर लिया तेरी माँ सेती, और भाई करवाओ ना, वो भगवान ने करवाओ सै। मैं नू सोची थी ब्याह करवा ल्यूँगा, बालकां ने पाल लेगी, फिर या तो बस नू सोच ले, सारी उल्टी कहानी बन गई। भाई देखी जागी, चाल, या मानना कोनी किसे की। कलेश हो गया ये। अरे। सुना है, किसा भुंडा मुंह करे बैठी है, के बात होगी? किमे बोलेगी? बोलण में किमे बचा भी है? तो इसी के बात होगी, किमे बताओगी जब तो बेरा लगेगा मन्ने भी। वो तेरा भाई ना है, जमा बेहुदा हो रहा है। अरे और दिन तो ठीक सै ले, बोल बाल के चला जाया करता, आज तो कति हाथ पकड़न ना हो रहा था। हाथ पकड़न ना हो रहा था? खा लिया भाई इस भाई ने भी, बेरा नी के करके मानेगा। और फिर मन्ने ऑब्जेक्शन ठाया ना इस चीज पे, तो आ सुनीता जमा सिर पा के बैठ गई, नू कह, मेरा भाई तै क्यों कहवे है तू, किमे किमे, तेरी औकात के है, तू घर तै बाहर निकल जा, तू है गंदी, मेरा भाई तो बहुत अच्छा है, उल्टा मेरे पे इल्जाम लगा दिया। अच्छा, ये तो वाकई मन के मचावा है। न्यू बता, तू झूठ तो नहीं बोलती है? आपका दिमाग खराब हो रहा है? ना, दिमाग तो कोनी ना खराब हो तो रहा है। अरे लुगाई के कहण लाग रही, उस बात पर ध्यान ने कोनी। अरे मन्ने तेरी बात पर पूरा भरोसा है, पर यार भाई भी सूधा ही लागे था तो, पर या हरकत जो करी है ना, या तो देही में आग लाण आली करी है। मेरी बात सुन ले, जे यही हरकत चलती रही ना, तो मैं ना रहूं इस घर में। अरे मैं तो चली जाऊंगी, कौन अपनी इज्जत लुटवाओगा? तू पागल है के? तू क्यों चली जाएगी? अरे जो गलती करेगा वो जाएगा इस घर ते, हैं? तेरी कोई गलती थोड़ी ना है। अरे तन्ने तो इस घर की बहू बना के लाया हूँ मैं, इस घर की इज्जत सै तू, हैं? बीर मर्द तो गाड़ी के दो पहिए हो हैं, जीवन भर का साथी हो हैं। अरे इसका के है, यो हरकत करेगा और किधर टूक खा लेगा। हाँ तो कर लिए घर क्यां तै बात, के तो इस घर में वो ही रहेगा और के मैं ही रहूंगी। तू चिंता ना करे, तू मेरे ऊपर भरोसा बनाए रख, मैं बात कर दूंगा और इस बात ने सल्ले भी घाल दूंगा, अरे नहीं से कर दूंगा, तेरे तै किमे नहीं कहेंगे। हाँ, भुंडा मुंह ना करे, कोई बात ना, बात होगी सो या निमट भी। समझा दिए, बहुत घणा बोल गई वा, मेरे बर्दाश्त बाहर है। इसने तो इसी समझाऊंगा कि या याद रखेगी, और जब बात तो ना समझेगी, फिर रेपटे तैयार हैं। देख देवर, तन्ने भी न्यू बेरा सै के छोरे की जिंदगी न्यू कटे कोनी। रिश्ता आ रहा है बढ़िया घर तै, सुथरी छोरी सै, पढ़ी लिखी। पर हाँ, एक कमी है, छोरी दो जबर सै, कदे फिर तड़कै ताने मारो उसके। बेबे, सुन ली तेरी बात, ये भाज ले अपणा घरां। क्यों है? हमने तेरी बातां में स्वाद नहीं आ रहा। अरे बातां में स्वाद क्यों कोनी आ रहा? भाभी ठीक कहण लाग रही सै। के? छोरा ब्याह जागा, बढ़िया तो बात बताण लाग रही सै। अच्छा, अगला साफ नाटण लाग रहा है अक माँ मन्ने ब्याह कोन्या करवाणा। जब करवाणा होंता तो संजय तै पहला ब्याह जा वो, ठीक सै। अर मन्ने एक बार तो सभी नाट्या करे माँ, तन्ने उसकी बात मान ली रे। ले, कर ल्यो नए चांद की राम राम। अरे वो ब्याह करण नै तो नाटण लाग रहा है, अर दूजबर की हाँ भर लेगा। ए हेमलता, तेरे छोरा ब्याहण की जी में कोनी, तू तो ऊपरला मन तै कहवै है। तो यो आ गया, इससे तो पूछ लो। अरे पूछणा के सै? यो तो ना, एक बात बता, तू फूट गेरण आ रही है के? अपनी माँ तै ऊपर का होकर करेगा के यो किमे? तो ए, माँ, ये बात कर ले ना भाई, आ गया ना। के बात कर ल्यूं? भाई तू ही। था उसके आगे तो मास जो करे है ना, वो ठीक करे है। अरे के ठीक करे सै? बाबू। तो बाबू आंगे तो बरवाओगे के तू इस पे? अरे लोग मन्ने के कहेंगे? अक एक ब्याह दिया, अरे कुंवारा छोड़ दिया। उन लोगां ने न्यू कह दिया करे। हाँ। अक न्यू कह मेरा बड्डा ब्याह ना करवांता। हाँ। क्यों भाई? हाँ माँ, कोई दिक्कत कोनी ताई, मेरी माँ जो कहे ना वो ठीक कहण लागी बेचारी, और मेरी खातर सोचे मेरी माँ तो। भाई, पर तू मेरा बारे में ना सोचता ना, अगर तेरा ब्याह ना होगा, जब तक मैं भी ब्याह ना करवाऊं, तू नहीं चाहता के? भाई। ए, यो तो चाहवै सै, मन्ने पूछ ले नै, तेरी माँ जे इसका खुद की कोख का होंदा ना, तो संजय के गेले ब्याह दे रे। ताई, या एज भी करे है। ये करे है तू उल्टी बात है। ए, मैं साची कहूँ सूं, बिना बात का क्यों ढकोसले करण लाग रही है? असल में तो लोगां के रिश्ते कोनी आवे, रिश्ते आवे तो तू भांजी मारे सै। दो ये कुंवारे रख रखे, कड़ ले जाएगी? ना, ये टूटी फूटी मेरे जमा लाग रही है। ए, अगली और सुन ले, तू जाए तो कोनी बहंदी, इसका सब किमे सै ना, वो तेरे छोटे का आ जा, और यो सारी जिंदगी कमाए जा तेरे। तो ना। या एक कसर रह रही थी बस। माँ, तन्नू ना करा। अक तो तम पड़ोसियां ने बुला बुला के या बात को देख लिया रे संजय रे, भाई बन की। आके अपने घरां चली जा। अरे, अरे, तेरी ताई लागूं सूं। आया नेक रिश्ते काढण आला, बोलण का बेरा कोनी। बात कोट बड़ा सफेदा मान हो रहा। मेरी भी। ताई, अपने घरां जा, ठीक सै, म्हारे घर में आके पाड़ तुआड़ी ना करे। हमने कोनी करवाणा ब्याह, अब करवाणा होगा तो मेरी माँ करेगी ब्याह मेरा। अरे पाड़ तुआड़ी तो तेरी माँ ने करे राखे है, स्कूल में तो तू ठा लिया आठवीं में तै, धंधा पीटे जा, सीरी ठहरया है फरी का, और गेले या छोरी ठहरी सै। ये मन्ने के मतलब सै, बहू आओगी थारे, दान दहेजा थारे ल्याओगी, धंधा पीटेगी थारे। मैं तो न्यू सोचूं सूं, भले वक्त ब्याह ले, दो सीरी ठह जाएंगे। अर ओ मुच्छाला, क्यों बिना काम इन ते सफेदी करण आ जा मुच्छा ते, हंडा लुगाई एंडाल लीले कुर्ते पहरे। घणी पंचायतन मत बने, बहुत होगी तेरी, तो अपना राह नाप ले। अरे रहण दे रे, लालची। क्या था? हाँ, और छोरे ने ब्याह करूंगा तो मैं करूंगा, तू नट्टी जा, और चाहे कोई नट्टी जाओ, यो छोरा नट्टी जाओ, मेरा छोरा मेरे सेती सै और मेरी छोरी मेरे सेती सै। ओ चंद्रपाल। भाई, फिर जब ये सेती हैं, तो म्हारा इनके बीच में के काम है? ओ, के काम है? क्यों बिना काम के ढकोसले करण लाग रहा है? लुगाई की चल घर में, चला ले। ये गल्या। अरे भाभी, समझदार की मरो सै, मैं तो सोच रहा हूँ बात है। मन्ने तो गंगा जल सै और ना बहता पानी, वो हमारे स्टिंगर में हो रही सै, और रांड में हो रही सै, कोई सा कोनी मान रहा। अरे भाई, तू क्यां खातर नाटण लाग रहा है? अरे ब्याह होण लाग रहा है तो करवा ले ना, दूसरे का बिसर हो रहा है तू। कम से कम दो रोटी तन्ने टाइम ते तो मिल जाएंगी, दूसरे का हाथ तो नहीं मिलेंगी। बेबे, मैं तो खेत में जाकर कर खाऊंगा। अरे ना, वा आओगी, उसने भी न्यू तंग रखेंगे, के फायदा बाबू? अरे कोनी रखे, तू बालक सै, तन्ने कौन बेरा, तेरा कौन तो भला सोचण लाग रहा सै, कौन बुरा सोचण लाग रहा सै। हम तो तेरा सोचां भला, अरे तेरी माँ सै ना, वा सोचे तेरा बुरा। बाबू, वो मालिक बैठा है, उसने जो करना सै ना, वो ही करेगा। बेटा, मालिक सै ना, मुंह में आके गासिए कोन दे, कमा के तो खाना पड़ेगा और अपने कर्म भी करने पड़ेंगे। बाबू, तू समझा ले इसने, मैं तो समझा समझा थक ली। भाई, तो बाहर हो लिया इसने। समझदार ने समझा दूं, नासमझ ने के समझा दूं? बाबू। बेटा, मेरी बात मान, ब्याह करवा ले। देख, मेरा भी फर्ज उतरेगा और तेरा भी घर सुथरी ढाल बस जाए, तेरी जिंदगी सफल हो जाएगी। बाबू, मेरी माँ तो राजी कोन्या, मेरा भाई राजी कोन्या, मेरा परिवार ही राजी कोनी, तो इसा ब्याह का करूंगा के मैं? जै यो ब्याह करवा लूंगा ना, मेरा पूरा परिवार मेरे दूर चला जाएगा बाबू। कोई फायदा कोनी इस ब्याह का, मैं ना करूं। बेटा, बावली बात नहीं करया करे ना, बाप हो सै ना, उसमें सारी चीज आ जा सै, माँ भी आ जा सै, बाप भी आ जा सै, भाण भी आ जा सै, भाई भी आ जा सै। और मेरी बात मान बेटा, और वो आओगी ना, वा भी तेरे कानी सै, और मैं भी तेरे कानी सूं, सुनीता भी तेरे कानी सै। अरे एक जनी तेरे कानी कोनी, तो फिर के फर्क पड़े सै? अरे बेटा, पांचों आंगली एक सार कोनी होया करे सै। मैं कहूँ सूं ना, मेरे कहे ते, अर तन्ने आज ताई मेरी बात टाली कोनी कद्दे भी। कोनी टाली बाबू, ठीक सै, जो थमने करना है, मन्ने मंजूर सै। हाँ, बस बेटा, देख मैं यो ही सुनना चाहूँ था। ठीक सै। हाँ, ठीक सै। मैं कहूँ ना, उस तरह करी जा बेटा। मैं न्यू सोचूं, मेरा बेटा लदो बदो बसो, सुथरी ढाल नाम होवे, और माँ बाप ने के चाहिए? एक बात बता माँ, इस ताई ने और किमे काम कोनी के, या म्हारे घर में आकर राणीकरण करवागी? या न्यू गू खांती हांडै है, इसने किम्मे काम कोन्या। लावा लुतरी है, न्यून के बासण न्यून टेकै है, न्यून के न्यून टेकै है। तो या रिश्ता करवाओगी, और जब हम इसने ब्याहोंगे, अरे यो हमने ब्याहणा होता, तो आज तै पहले ना काट देते इसने। तो या बात तो मैं कहूँ हूँ, ब्याहणा होता तो ब्याह ही देवां है, पर मेरी मानै कुण है? माँ, मानने तो हम गे तेरी, और कुण मानेगा? पर ई बात हाथां में जांती दिखे, बाहर आले ने भी चिंता होण लागी, तू किमे राह घाट काढ दे, ना तो सब किमे हाथ तै चला जागा। हाथ का, मैं इसका गोला लाठी दे दूं, के कर दूं, हैं? माणस की तरह कब्जे में तो करे राख्या है, यो तेरा बाप सै ना, यो करेगा कि तुम मेरे बाप की भी चूड़ी कस दे दो, तू ही कस सके है, इब हम तो किमे कहते अच्छे ना लागे। भाई, सोचना पड़ेगा, न्यू तो जमीन ने कोनी जाण दूं मैं। अरे इतने दिन, इतने दिन सब्र संतोष करया हमने, अर ईब तो कुछ बड्डा ही कांड करना पड़ेगा, जब बात बनेगी। माँ, जो भी कुछ करना है ना, तगाजे दा कर ले, जब सब किमे हाथ तै चला गया ना, तो आखरा गलत हो जाएगा। चिंता ना करे तू, तू है ना मन्ने भड़क मत दिया कर, ठीक सै? मैं डिप्रेशन में चली जा हूँ। तो माँ, मन्ने सोचण समझण की शक्ति दे। तो माँ, सोचण समझण की शक्ति तो तेरे में पूरी है, और मेरे ने भी तो चिंता है। टाइम तो ना मिल पा रहा मन्ने एक सेकंड का भी। इनकी रामायण महाभारत खत्म हो जब सोचूं ना किमे, ठीक है। तो इनकी तो न्यू ए चालेगी, और फिर ठीक सै, करूँ मैं किमे, बता दूंगी जो करूंगी वो। हाँ, कर ले माँ, देख मन्ने चिंता होण लाग रही है। ना करे, बैठी सूं मैं। माथा ए पाड़ दिया भाई। देख देवर, यो तेरा छोरा सुणे, तै सुणन लाग रह्या। सुवासण तेरी छोरी सै, मन्ने दाबा चीती तो करणी कोनी आवे। साफ कहणा अर सुखी रहणा। न्यू कहा करे, झूठी हाँ भरे अर खिंचा खिंचा फिरे। छोरी के ना माँ सै, ना बाप सै, अर ना लेण देण ने। छोरे के तो तेरे बरगे भी माँ बाप कोनी। तू तो नाम नाम का सै, अर वा अपणे फायदे खातर माँ सै। इस बात का तन्ने भी बेरा सै। भाभी, जो तू बात करी है ना, वो सारी समझूं सूं मैं, लेकिन माणस की कई बार मजबूरी भी हो जा सै, अर मजबूरी में माणस ने बेरा कोनी के के करणा पड़ जाए। इसी के मजबूरी हो, अक यो छोरा तो तन्ने कुंवारा राख लिया अर वो ब्याह दिया, अर इब भी तेरे सिर में जूं तक ना चाल। भाभी, म्हारी घर की बात का मन्ने बेरा, तन्ने सारी बातां का कोनी बेरा, अर मन्ने न्यू समझ ले एक समझौता सा कर रख्या सै। तो इब तो ढंग का फैसला ले ले बाबू, इब तो आड़े आ रहे हाँ। तो बेटी, इब तो ढंग का फैसला लेण लाग रे। इब तो ना फैसला लियूं तो माऊ में कोनी आ रहे। मैं न्यू कहूँ सूं, जो थारे फैसले सै, वो थारे घरां करदे रहियो। इब जो बात सै, वा साफ पाक बात कहूँ मैं। जो थमने पूछणा हो किमे, वा छोरी मन्ने बुला रखी सै। मेरे काका के छोरा की छोरी सै, मतलब मेरी भतीजी सै वा। अर वो भाई मेरा चल बस्या तो वा बिचारी दुखी सै। देख ल्यो इब थम थारा विचार। भाभी, तू जो रिश्ता करवा, गलत थोड़ी करवाओगी। अब तन्ने तसल्ली कर रखी है ना, म्हारे तसल्ली सै। बाकी या छोरी सै, बेटी तू बात करणा चाहो तो कर ले, देख ले। देख ले, कदे तड़कै न्यू कह ट्रक भर के ना दिया। जे पसंद आवा बालक तो बेशक तो चुन्नी उढ़ा के ले जा सके सै। ताई, हमने धन कोनी चाहिए, हमने म्हारी भाभी चाहिए है बस। मेरे भाई का घर खुल जाएगा और मेरे बाबू का सर तै बोझ उतर जाएगा। तो बेबे तू बतला ले, कदे कोई गूंगी बहरी हो, बोले ना, सुने ना, सारा बेरा पड़ जाएगा। आदमी का तो बोलते बेरा पड़ जाए है। हाँ। मैं भी न्यू तराले मारूं सूं। ठीक, मेरा भी लहू बळे सै छोरा खातर। Our new सै, बोल बतला ले ठीक सै। अर भाभी, मन्ने तो तेरे पै सारी तसल्ली सै। अक भाभी जो काम कराओगी ना, वो सही ए कराओगी। एक काम तै भी कर लिया इबे। भाभी, राम राम। राम राम जीजी, ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, आप ठीक हो? हाँ। वो मैं न्यू पूछूं थी, आपने कोई दिक्कत तो कोना ना इस रिश्ता तै? जीजी, मन्ने के दिक्कत होवे थी? मेरे तो राम ने एक बार करम फोड़ दिए, फिर दोबारा शुरुआत सै। मैं तो न्यू ही चाहूंगी ना कि जो हो वो अच्छा हो। कोई बात कोनी भाभी, जो पहली होया उसने तो देख हम कर ना सकते किमे, पर हाँ, जो इब आगे होगा ना, वो अच्छा ही होगा। पर आपने मेरा भाई पसंद तो है ना? कोई बात हो ना तो इब्बे बता दियो, काल ने आगे चाल के देख न्यू नहीं हो जा अक भाई या बात न्यू है। जो भी बात है सारी बात बता दियो ताई ने थारे ती। जीजी, म्हारे घर के आपके में लेण देण ना कोनी। भाभी, जो कुछ था ना वो एक बार लगा दिया। और अगर इब थमने कोई कमी पेशी लागे ना तो इबे बता दियो, क्योंकि मैं ना चाहती कि ब्याह के बाद भी मेरे घर क्यां ने कुछ सुणन ने मिले या फिर मेरी बेइज्जती हो। ना भाभी, म्हारी कोई डिमांड कोन्या, बस मैं तो न्यू चाहूँ कि मेरे भाई का घर खुल जा। अच्छी बात है या तो। चाय पानी पी ली थमने? हाँ, चाय पानी तो पी ली, बस मैं ताई तै बात कर लूँ एक बार। ठीक है। तेरे ते सारी बात समझा दी सै। इब तू तेरे घर में माणस बन के रहिए, एक असली मर्द का रुतबा के हो है, वो बना के रहिए। पर रह लूंगा भाभी, तू चिंता ना करे। इब मन्ने न्यू बता दे के करना है। पर करना के है सुनीता? आजा बेटी, बतला ली होगी। आजा, के रही बता। पसंद आ गई तेरे? और मेरे तो पसंद आ गई। बस तो ले ले, और के, म्हारा छोरी के पसंद आगी तो म्हारे पसंद आगी। देख, मैं फेर कहूँ सूं, कदे तड़के ताने मारे छोरी के, के तू तो दूजवर सै, थारे तो लेण देण किमे कोनी था। ए ताई, हम कदे भी शिकायत का मौका ना देवां तन्ने। भाभी मेरे पसंद है। और बाबू, एक काम कर, चुन्नी उढ़ा के इब्बे ले चाल। बेटी, सारा काम ठीक सै, तो फेर न्यू कहा करें, शुभ काम में देरी क्यां की? आ चुन्नी उढ़ावां, ले जावांगे। फिर मैं ले आऊं के बात चुन्नी अपनी? हाँ, चुन्नी लिया, बुला ल्यो। आ जाए बेटी, ए। ठीक सै ना बेटा, तू तो राजी होगा? बाबू, जो थम करोगे ना, उसका मैं ठीक समझ। बेटा, हम तो देख न्यू सोचां हां तेरा भला हो भाई, तेरे जुग जुग खेड़े बसो, हैं, और देख म्हारा भी फर्ज उतर ज्या। न्यू कह्या करें भाई, घर बसदे आच्छे। उढ़ा चुन्नी। मैं उढ़ाऊं? और के? तेरी भाभी रही, तू ही उढ़ाओगी, हम तो आशीर्वाद देंगे। बेटी, एक बात तेरे पे भी लागू है, तू भी अपणा घर नै अपणा घर समझ के रहिए, कोई शिकायत का मौका ना दिए। वो तेरा अपणा घर सै, चाहे तेरी सासू तन्नै कुछ भी कहो, पलट के जवाब ना दिए। अर यो तेरा सुसरा, इसनै अपणा बाप मानिए। अगले नै माँ बाप मानेंगी ना, जिब्बे घर बस्या करे है। ठीक सै, अर मैं तेरे गेल सूं, चिंता ना मानै, न्यू ना सोचिए तेरा माँ बाप कोनी, मैं एकली ए भतेरी। ठीक सै? हाँ, ठीक सै भाभी। हाँ, और देख, इतने संस्कार दिए पाछे ना बालक सुथरी ढाले रहेगा, और कोई बात होगी तो मैं सूं, कोई चिंता की बात कोनी। ठीक सै ना? वा बात याद राखिए, तेरा पूरे गाम में नाम सै। इसा लागे मन्नै तो कई बै, जणु लुगाई तू सै अर वा मर्द। इब अपणा भीतर के मर्द नै जगा के रहिए, लोग ताने ना मारें। भाभी, तू किसे बात की चिंता ना करे, अगर कोई शिकायत आगी तो तेरा जूत अर मेरा सिर। मन्नै जूत ना मारणे, बस मैं न्यू कहूँ, तेरी घर में चौधर होणी चाहिए बस। बस तो भाभी, तू कहेगी ना, उस तरह होगा सारा काम। कोनी शिकायत आवे। हाँ। मेरा बाबू ही आगे ध्यान रखां इन बातां पर। हाँ बेटा, तू भी तेरे बाबू के बराबर का हो रहा है, अर सबकी सुण के फेर फैसला करणा चाहिए। हाँ। ठीक सै, चलो। चल, चलो बेटा, आ जाओ। आ जाओ भाई। संजय रे, मैं एक बार घेर में जाके आऊं भाई। राखी सै न, के बताणा होता। घेर में जाके आऊं मैं। ये कौन है? बहू है माँ, और के? किसकी बहू? दीपक की बहू सै, और किसकी? आंधा हो रहा के? दिखणा बंद हो गया? अच्छा, अच्छा, या वा है दुजबर, इनका खानदान में रिवाज है, कहण की जरूरत कोन्या। इसने भी दोबारा ब्याह करया था, हैं? अरे, छोरा भी दुजबर लिया आया। फिर तू क्यों आई थी? या भी आगी। तो बाबू। अरे, तन्ने तो हिमरा लेणी चाहिए इसकी। अरे, कोई काम वाली भी कोना राखे इसने, के सौदा आएगा? अच्छा। ले आए, बहू ले आए। ना चूड़ी, ना चपूड़ी, ना मांग, ना टिक्की, ना बिंदी, ना। सुण माँ, इसकी भी सुण। तू तो चुप रह। माँ, तू तो मेरे से बात ना करे। चुप क्यां तै करे मन्ने? मन्ने बोल तो लेण दे। पूरी जिंदगी तन्ने बोलण ना दिया मैं, पर आज ब्याह कर लिया, इब तो चुप करण लागी मन्ने। क्यों माँ? तू तो न्यू कहता अक माँ, तू ज्यूकर कहेगी मैं न्यू करूंगा। हाँ। इब क्या हो गया? कहूँ था। बदले आया ना। बदले आया माँ, मेरा बाप कहेगा ना, वो भी करूंगा मैं। अरे राण दे, इस बाप की तो अकल में पत्थर पड़ गए, रोशनी की बातां में आ गया और करा दिया यो प्रथा। छोरा, चुप खड़े रह रे। क्या भाई, तू क्यों बोलण लाग रहा? तन्ने ब्याह ना कर रखा? छोरी। इसने ब्याह कर दिया तो थारा दोनों माँ बेटा। माँ न्यू कहूँ चुप हो जा रे। अरे तो चुप हो जाऊं माँ। चुप तामे हो जाओ, तम तो राजी होणा चाहिए। जै इस घर की भलाई चाहो हो ना बाबू, इसने जित्ते ल्याए उड़े छोड़ आ। अच्छा। Welcome है ना देना भाई, इस घर में मत बोल। मैं न्यू कुछ इसका घर कोना के? ए, सुनीता। इसका भी है। इसकी घणी जबान चल रही है। हाँ। ए बेटी, इन्हें भीतर ले जा तू। बीच में बोलना ही ना। ए! तेरे हैं ये। आंगली हाथ करण की जरूरत ना है ना, ये थप्पड़ लागेंगे ना। तू भी हाथ ना नीचे कर ले, ना तेरे भी लागण वाले हैं। के मकान की जरूरत नहीं है। बहन की, तम जाओ रे भीतर। हाँ, लोगों कर जाओ। हैं? जाके देख, बाहर हो ले। बाहर। लुका पट्ठा, आ तू? ओ बाबू, नाश कर दूंगा, हरामजादी। मैं कह दिया था। नाश, मैंने कुछ पर लिए ना जी काट दूंगा। मेरा मार तो सो तीन जान तक छोड़। ले जाए तो सर। ना। ना कोनी। मेरे ऊपर रोल। अरे, मैं बहुत घणे दिन दब लिया। शांति। शांति नहीं है आज तो। तन्ने सारी उम्र दाब के रख्या। इतनी माँ कहने की जरूरत नहीं है। खबरदार है, जै एक लफ्ज भी काढ दिया तो मैं जी को। सारी गलती तो अरे ये चुप। अरे मेरे ऊपर हाथ क्यों उठाण लाग रही है तू? तू रहना। बाबू। ओ, बाबू। मैं इनको कुछ कान पे काट दूंगा तेरे। गंदा। मैं इनको कुछ, तन्ने सारी उम्र दाब के रखा। अरे। मैं क्या सोची, मेरे बालक पड़ जाएंगे। ये छोरा बराबर कौन के ब्याह लिया? मैं इनको कौन सा बोल गया ना? तो गट्टी ने काट दूंगा। अस्थमे का मरीज है, मैं इनको अस्थमा बनाऊंगा तेरा। घणे दिन हो गए तमने। अरे डूब के मर जा बेईमान की तरह। चले जा भीतरे, ना जान तै मार करूंगा। जा सुनीता बेटी, ले जा इन्हें। बाबू, म्हारे ऊपर क्यों रोला करण लाग रहे हो? हम तो किते बाहर रह लेंगे, कोई बात कोनी। थम थारा घर ना उजाड़ो। बेटा, घर तो उसे दिन उजड़ गया था जिस दिन इस रांड ने ब्याह के लिया था, मन्ने नहीं बेरा था। और एक बात और, तेरा घर नहीं बसेगा तो उजड़्या ही पड़्या था यो तो। चिंता ना करे बेटा, मैं सूं ना। और तेरा घर बस गया, सुथरी ढाल रह, इननै मैं आप देख लूंगा। जा सुनीता। चल भाभी। ले जा इननै, और कोई बात हो ना तो बस मन्नै बता दिए तू। ठीक है। बेटा, तम ना बोलियो, मैं आपे सुलट लूंगा इनतै। ये घणे टीरी खां बणे, इननै देखूंगा। ना इसा मर्द का बच्चा था तो स्यामी कह के न ल्यावै, ब्याह करके न न्यू लको लको के, यो के खिचड़ी पकावै था? माँ, इन बातां का कोई फायदा ना है, डोर हाथ तै छूट ली। अर जिस चीज का डर था ना, वो ए काम कर दिया इननै। वा ताई रोशनी अपणे आली करके मानी है, अर मेरा बाप अपणे आली। उननै तो अपणा आली कर दी। माँ नै के करया? नू बोली, अपणा आप संभाल लूंगी, संभाल लिया माँ? हाँ, तो संभाल तो जब लूंगी ना, जब क्याहें एक बात का बेरा हो। मन्नै के बेरा चाणचक दे ही न आ जाएंगे ये। तो माँ, किसे स्याणे माणस नै सही कही है, दुश्मन को कदे भी कमजोर नहीं समझना चाहिए। अर तू हल्के में लेगी इनकी बातां नै। थम ले गए हल्के में तो, माँ के ऊपर छोड़ दिया सब किमी, थोड़ा बहुत अपणा हाथ में भी तो राखते। तो कोई बात कोन्या, इननै कर ली ना अपणे आली। मेरे धोरै भतेरे हथकंडे हैं, जब कान खजूरे की एक टांग टूट जा ना, तो वो लंगड़ा ना होया करता। तो बेटा, सोच तो मन्नै भी बहुत कुछ राख्या है, पर मन्नै न्यू ना बेरा था अक ये न्यू कुलिया में गुड़ फोड़ेंगे। ना तो है ना, वा कुलिया में पहले ही फोड़े पाऊं मैं। ये तो तले तले तागा फेर गए, बेरा ना पट्या। जो होणा था वो तो हो गया माँ, इब आगे के करेगी वो बता। इब आगे जो रचांगे ना, वो तन्नै सारी बात बता कर रचांगे। ठीक सै माँ, मैं भी बाट देखूं पहले तेरी, और जब तेरे बस की ना हो तो मन्नै इब बता दिए, फिर मैं अपने तरीके से करूंगा। तो बेटा, न्यारे न्यारे पाट्या तो ये फायदा ठावेंगे, काम तो बोल बतला के होवेंगे। तेरी मेरी कोई बात कोन्या, तेरी मेरी तो अपणी बात सै। बिराणे तो ये सैं जो ये उड़ै दंगाले थे ना, और यो तेरा बाप सै ना, इसका तो मैं सुत्ते का है ना गुट्ठा दूंगी, ठीक है? इसनै आज जो मेरा मारे हाथ ही दो चूड़ी होगी। कोई बात ना माँ, देख लेंगे सारे नै। जा माँ खातर हल्दी वाला दूध लिया। ले आऊं। बस, बस बेबे, आजा। क्या हो गया जीजी? अरे होया भी कोनी, घर में आंदे ही तन्नै लठ बजवा दिए। इब भगवान धोरै के मांगै है? म्हारी मौत? खावैगी के एक आधा नै? अपणै लागै लड़ान तो खा खा रही है सब कहीं नै। इब आड़ै और दुखगी। हाँ, ए बेहुदी, तन्नै शर्म कोनी आई? तू बेचारा कुआरा छोरा का आके बैठ गई, तू विधवा, बेहया, थोड़ी बहुत तो शर्म होगी तेरे में। बेबे, हम आगे तै ना आए, झोली करके मांगण गया था बाबू, जब घाली हूँ घरक्यां नै। कोई रास्ता में ना पड़ी थी जो उठा ले आए। और रही बात बेबे, बाबू म्हारा बूढ़ा हो रहा है और उसका दिमाग कोनी चलता, वो कितै भी मुंह उठा के चला जावै है। इब ज्यूकर तन्नै ले आया अड़ंगा नै म्हारे घर में। कोई बात कोना, थारे खातर ही तो अड़ंगा हूँ, जिसका मैं घर बसाऊंगी, जिसके बालक रखूंगी, इस घर में रहूंगी, उसके खातर तो मैं सब कुछ हूँ ना। और बेबे, न्यू कहा करै, बरोबरिया तो किसी नै देख के ना सुहावै, फिर भी मैं कोशिश करूंगी कि तू और मैं हमेशा रल के रहवां। ये सपने लेणे छोड़ दे, तू और मैं एक साथ कदे जिंदगी में भी ना हो। तू पहले तो नू सोच, इस घर में रहवेगी भी ना। बेबे, टाइम बखत का भरोसा ना होंदा। आज तो तू नू कहवै है कि अपणी कदे बणै कोन्या, के बेरा भगवान सै, कुछ भी कर सकै है। आज तन्नै मैं खारी लागूं, के बेरा काल तन्नै प्यारी लागण लाग जाऊं। ओहो, ईब समझ में आई मेरे तो। इतनी प्यारी बोले है, कितनी मीठी मीठी बात करे है। जद्दे सारे घर के काबू में कर लिए के? मन्नै तो कोई काबू में ना करया। इब किसे की जुबान में रसाई हो ना तो सब अपना आप काबू हो जाए है, कुछ करना ना पड़ता। बस प्रेम तै बोलो अर प्यार तै रहो, सेवा करो। बस बेबे, तेरा इतना यो प्यार प्रेम मेरै हजम कोनी हो रहा, मेरै गुस्सा उठ रहा है, और गुस्सा गुस्सा मेरा जी सा करे तेरा टेटवा मोस दूं। जिठानी हूँ। फिर? ऐसा कुछ ना कर सकते थम। अच्छा, वो तो टाइम बतावैगा। और हाँ, मंदिर में थोड़ी घाट ए जाया कर, ये देवी देवता म्हारे घर के हैं, तू म्हारे घर की कोनी। देवी देवता तो सबके होवै है, इननै कोई बाटणी आज थी पैदा होया ही ना है। कोई बात कोनी, ना समझ है, समझ जाएगी धीरे धीरे, पड़ जाएगी आदत मेरी भी। या तूड़ी भी है ना, जगह जगह खिंडदी हांडै सै, अर पाछै रेत में रल जाएगी। बाबू। हाँ। मन्नै दो बात करणी है, घणी जरूरी, तेरे तै धर दे जेली ना तो। अरे के बात करेगा, इसी के बात होगी इमरजेंसी? बात न्यू है बाबू। हाँ, बोल। देख, भतेरा हो लिया, तेरी और म्हारी तान बाझ ली है। अर इब जुणसा काम करण का है ना, वो कर दे। पर किमे बता, वा न्यू गोल गोल जलेबी ढाळ घुमाई जागा, बात छवा को बतांदा ना। बात या है बाबू, मेरे हिस्से की जितनी जमीन आवा ना, वा मेरे नाम करवा दे जितना जल्दी हो सके। के कह सै, जमीन नाम करवा दे? जमीन नाम कोनी करवाऊं, मेरे मरे पाछे सारे का बराबर हिस्सा होगा। अर एक और सुन ले, आज जमीन नाम करा दूंगा, तड़का तू तो मारा ठोकर, मन्ने टूक भी ना देगा। मन्ने को ठोकर मारनी ना बाबू, मन्ने काम धंधा शुरू करना है अपना, अर तू या नाम करा दे सेठ दे ही, मैं लोन लान ले लूंगा। हाँ, अर काम धंधा शुरू करना है तो तन्ने ब्याज ना रुपये ल्या दूंगा। अर एक बात और बता दूं, जमीन तो माँ हो सै, माँ ने बेचे थोड़ी करे सै। देख बाबू, ना तो मन्ने इसी माँ की जरूरत, अर मन्ने है पीसा का मतलब, सीधी सी बात सै या। अर तो तन्ने पीसे ल्याके देण लाग रहा ब्याज ने। तो ब्याज कौन पाटे सारी जिंदगी भी? अच्छा, कमाओ तू का तो ब्याज भी तू ही पाड़ेगा। ना बाबू, देख, सौ बात की एक बात सै, मेरी गेल्या बहस मत करे। मन्ने या जमीन चाहिए, मेरे हिस्से की तो चाहिए। चाहिए तो चाहिए, तो ऑर्डर देण लग गया, और तू करेगा के, वा तो बता दे पहली। मैं को फैक्ट्री लगाऊंगा। फैक्ट्री लगाओ, तन्ने ज्ञान भी सै के, फैक्ट्री किस तरह चला करे सै? ज्ञान की चिंता तू मत करे, ठीक सै? तन्ने जब चिंता करनी चाहिए थी, जब कोनी करी। अच्छा, मन्ने तो सारे ही चिंता सै, तमने चिंता कोनी। दिखण लाग रहा तन्ने जिसी चिंता है, दीपक दीपक की है, म्हारी कोन्या। जब म्हारी होती ना तो यो काम करवाता है कोनी तू। अरे करवाओ क्यों कोनी? अरे मन्ने तो बढ़िया ही काम करे सै और सदा ही बढ़िया करे, लेकिन थारे दिमाग में बेरा कोनी के चल रहा सै। ये बढ़िया है ना काम तेरे खातर, तो करया मत कर। करया क्यों? मैं तो न्यू सोचूं मेरे बेटे कामयाब हो, तू भी फैक्ट्री खोल ले। हाँ तो खोल लूंगा, जमीन नाम करा दे बस। अरे जमीन नाम करा दूंगा और फिर मैं तो न्यू सुथरी ढाळ काम चला लिए भाई, या इच्छा सै तो और के करूं फिर? हाँ। ना मानना तो। एक हफ्ते के भीतर भीतर यो सारा काम करवा दे, तहसील में जाइए, पटवारी पटवारी जो भी कुछ है ना। अरे वो तैं मन्ने बता दिए, तन्ने जड़ै गूठा टिकवाणा है ना, उड़ै टेक दूंगा और तेरे हिस्से के ले लिए। मन्ने तो भाई मरे पाछे तेरा आओगी, इब्बे दे दूंगा, हाँ, मेरे क्या लाग गए। हाँ, यो ठीक सै। मैं कागज सारे तैयार करवा लूंगा, अगले के नाम करा दिए, मेरा भी झंझट खत्म होगा। अरे अगला किसका नाम करा होगा? बेचूंगा मैं तो। अरे बेच्या करें के? या तो न्यू वाले सात पीढ़ी ताईं जमीन, सात कोनी, बेरा कोनी, 100 पीढ़ी का साधन हो सै। अरे रहण दे, मेरा दिमाग घूम गया। पहले तो मैं लोन की सोच रहा था, लेकिन ये बेचण में फायदा लग गया मन्ने। अरे बेच्या करें के बावळा, मैं न्यू कहूं सूं सदा कमा के खागा इसते। मैं कागज तैयार करा लूंगा एक हफ्ते के भीतर भीतर, साइन कर दिए। मैं न्यू कहूं सूं मानना कोनी भाई, तू किम करे वो कर ले, इब के करां, किम घणी कहूंगा ते वो है घर में उधम पेड़ा, और बेरा कोनी के हो जा, कायस में एक आधा मर और जागा और किम्मी बात कोनी। ले ले भाई। बाबू। हाँ सुनीता। कड़ जा थे सवेरे के, रोटी भी ना खा के गए। भाई रोटी कड़ै खां, कोर्ट में चल्या गया। वो संजय ने बोला, "अब बाबू मेरे हिस्से की है ना, मेरा नाम जमीन करा दे," वो रजिस्ट्री करा के आया सूं। बाबू, जमीन नाम करवाई है या रजिस्ट्री करवाई है, बात साफ साफ बता दे जो भी है। और जमीन नाम तो अपने का होया करे बाबू, और रजिस्ट्री दूसरे का है। तो बेटी दूसरे के नाम रजिस्ट्री होई सै और उस पर रुपये ले लिए। संजय ने बोला, "बाबू मैं तो किम काम धंधा शुरू करूंगा, एक फैक्ट्री लगाऊं सूं।" इसका मतलब जमीन बेच दी? अब बेचे दी और के, बिना बेचे रुपये कड़ तै आवें थे। अपना पैर पे खुद कुल्हाड़ी मार ली बाबू। क्यां की कुल्हाड़ी मार ली? और के, दो रोटियां का रोजगार था यो। अरे तो उसका हिस्से की थी, दे दी वो भाई, रखो चाहे बेचो। और फिर के कहा है, दीपक रहा, रोटी दीपक दे देगा, यो ना देगा तो। जब थम काम में ऐसे करण लाग रहे हो तो उसका मन में द्वेष कोन्या आओगा? उसके हिस्से की जमीन तेरा नाम करवा के न वो बेच दी, अरे यो कित जागा फिर? बेघर है के यो? बेघर कोनी, फिर एक बात बता ना, मेरे धोरे सै वो, हिस्से की तो सै, ये तो समझ समझ का फर्क। फिर इसने को कोई सा बोलण थोड़ी दे है। अरे मैं मरे पाछे या दीपक का जाएगी। वो मन्ने एक बात बता, आज ये जमीन बेच दी उसके हिस्से की, और कल ने यो संजय खड़ा हो जाएगा बंटवारा बंटवाण ने, फिर दीपक ने तो कोई ना बोलण दे, गाम राम भी ना बोलण दे और माँ भी ना बोलण देगी। तो बेटी उसने आपके हिस्से की बेची सै, दीपक के हिस्से की तो सै, मेरा नाम है। बाबू, तेरे नाम की जो जमीन है ना, उसमें दोनों बेटियां का हिस्सा होया करे। तन्ने या गलती कर दी, उसका नाम करवा के जमीन फिर बेची उसने। स्याणा पड़ा है वो भी। अरे किम्मे बाप का हिस्सा तो मांगेगा बाबू, गाम राम भी कह देगा। अब गाम राम ने मैं कौन कह दूंगा पंचायत में? कोई कोना मानना अब करे बाबू। मैं इसके हिस्से की इसने दी बेच, और या दीपक के हिस्से की या मेरे नाम सै, या मैं इसने दे दूंगा। अरे मैं जिंदा जागदी नू थोड़ी हो जाएगा कोई। देख लिए तू, आगे चाल के देखे के होगा। खुद ये गलती करण लाग रहे हो और फिर उस गलती ने थमे भुगतोगे। अरे किम्मी कोनी हो। और एक बात बताऊं के, सबकी इतनी घणी सोचनी भी ना चाहिए। कोई किम्मी कहेगा, कोई किम्मी कहेगा, सबकी सुनांगे तो नू पारे को पड़े ना। कल ने फिर दीपक का मन में भी द्वेष आ जाएगा। अरे उसके नाम जमीन करवा दी, उसने बेच दी, कल ने उसका नाम भी करवा दे, फिर वो भी बेच देगा। बेटी वो कौन सा दुश्मन थोड़ी ना है। सारे एक से कोनी, अगर दीपक इसा कोनी, समझदार सै, उसने भी बेरा सै। अब बाबू गांठ लाग गई। बाबू, कितनी नीची खींचेगा? कोई बात कोनी, तू चिंता। पैदा हुआ था ना, जब झेलण लाग्या था सब कुछ। ब्याह भी हो गया अगले का। ए बेटी, तू चिंता ना करे, सारे काम ठीक हो जाएंगे, मैं समझा दूंगा, दीपक ने भी समझा दूंगा। आज ताई ना समझाए बाबू, आज समझा देगा तू। अरे तू है को समझ रही ना छोरी। तो सही ना समझ रही मैं तो। बेटी तू बालक से, तन्ने कौन बेरा। हाँ, मैं तो बालक। हाँ। पालना में झूलूं हूँ ना, क्यां चीज का ज्ञान कोन्या मन्ने। मैं आपे संभाल लूंगा सारा काम। सुनोगे? के करण दे? के मैं ना पाणी पिया था, नू है बाहर ने जाके तो सुक्का पाणी भी कोनी इस घर में। बाहर ने जाके सुक्का, सारा सुक्का पाणी से बावली, हैं? जी तोड़ पे होगी, उठाई ठीक से। ऐसी बात कोन्या ना, मैंने नू सोची थी इस घर में चाहे मेरे ते कोई कितनी नफरत करो, मैं इतना लाड प्यार दूंगी सबने कि सब मेरे बरगे हो जाएंगे, पर ऐसा कुछ भी नहीं हुआ। तमन्ना मन्ने किते खड़ी देख ले है ना, तो मेरे सिर पर चढ़ जाए। उसने मैं इस घर में बर्दाश्त ही ना हूँ। अर माँ, माँ तो अपना रास्ता बदल ले है, देख मैं खड़ी हूँ, नू के पार पड़ा था। माँ ने गुण ऐसे दे राखे से कि मैं तो तमन्ना के घर करके के गुण है, संस्कार से उसका मुंह बोल ही जा है। कि मैं मेरी माँ से वा घर में कळ्या राखे है, कि मैं कही जा है। हालांकि मेरी माँ कोनी वा, सौतेली माँ है मेरी, पर बेरा कोनी के मन में आई रहा है। पूरी जिंदगी उन्हें इस चीज में काट दी कि मेर तेर, मेर तेर। कोई बात कोना, अगर मेर तेर में जिंदगी काट दी तो आदमी सुधर जाया करे। अर एक वक्त ऐसा जरूर आया करे जिसमें आदमी ने समझना भी पड़े है और सोचना भी पड़े है। पर सबसे बड़ी बात तो या है ना कि मन्ने नू सुणने में आई है कि संजय ने थारा हिस्से की जमीन जायदाद सब कुछ बेच दिया। ना, मेरे हिस्से की कोनी बेची उन्हें, उसने बेची है अपना हिस्से की, खुद का हिस्सा था वो सारा बेच लेके ना बाबू पे हर बेच दिया। पर इतने भोले ना बनियो कि ये थमने कती चाट जा। ठीक है, आदमी ने ना तो नमक बनना चाहिए कि थूक दे, और ना चीनी बनना चाहिए कि पी भी ना जावे। बावली, मेरा छोटा भाई से, हर बेचती सो बेचती, अपना काम चालू कर लेगा। हाँ, कोई दिक्कत कोनी हो। ठीक से, वो तो अच्छी बात है कि थम उस पर इतना भरोसा करो, पर मन्ने इस घर में ना कोई भी भरोसे लायक लागता कोनी, सब मतलबी लागे हैं। मतलबी तो से, पर अपने हैं, के करया जा कि मैं कह भी नहीं सकते उनते। हर माँ ने समझाना चाहिए, माँ ने कहनी चाहिए उनते। इसे अपना का कोई फायदा ना होता, ठीक है? जो आदमी का इतना फायदा ठा ले, उसने बेरा भी ना लागे। के करया जा स्याणी, कि बाबू तो कह दे तो मर से, हर ना कहवां तो मर है। क्यों बाबू का जो फैसला है ना, वो मन्ने मानने है। बाबू ने नाम करवा दी, बेच दी, मेरे कोई दिक्कत कोन्या। हर आगे चाल के भी किमी बात होगी तो भी उसका गैल ही सा। ठीक से, थारी सलाह हो तो जो थमने ठीक लागे वो कर लियो। देख, माँ तेरे तक मैं कह या बाबू कह, सुनीता कह, तो बुरा ना मानी उन बातां का। ना, ना, मैं किसी की बात दिल पर ना लेती। ठीक है, हैं? इतना भोला बनन में किमे ना आया, ये सब मतलब के हैं, इन्हें कोई मतलब कोनी कि थम इस घर के बड़े बेटे हो और थम नू सोचो कि यो थारा परिवार है, गलत सोचो। बाबू के मैं बताओगा के क्या था, पंचायत जोड़ रहा है या? अरे तो सारे इकट्ठे होए जे तो बताऊंगा। भाई काम तो किमे सै कोन्या, म्हारा काम खुंडण पर लाग रहा है। हम काम खुंडण पर लाग रहा है, कोई काम की बात होगी जिद्दे इकट्ठे करे होंगे। तो म्हारा मुंह माथा फूकेगा के? डट जाएगा। भाई, माँ बाप सा अपने, उन तै प्यार तै बोलना चाहिए, और वो अपना टाट सके है, आप ही नहीं। अरे तेरे तै कोई बात करे है के? तू अपने प्रवचन देने ना रहने दे। तू रहने माँ है मेरी, तेरा है बाप। हाँ, अच्छा, कान पे मारूंगा। अरे यो घर में रह से, अरे बड्डा से, इसका भी हक से। आज की भी न्यारी बात थोड़ी ना है, रोज की कहानी बाबू, जो बात है ना वा कर ले। अरे सुन ले मेरी बात, सुनीता करणा है ब्याह, और दोनों भाइयां ने कहूँ सूं, आधा आधा खर्चा देना पड़ेगा। इब कक्कर रुपये लाओगे, वा बताओ। हाँ बाबू, फिर के बात होगी? खर्चा कितना भी लागो, हम तैयार सां, कोई दिक्कत कोन्या। अरे पाछे कर लेंगे हिसाब, पाछे के, पहले ले लो रुपये कितने चाहिए उतने। ओ भाई, हम नहीं, सिर्फ तू। मेरा तो दो सूट और 500 रुपये देने का ब्योंत से, इससे ज्यादा मेरा ब्योंत कोनी। अब भाई, उन दो सूटां ने भी टाल कर दिए, भाभी के सिमवा दिए, साड़ियां में दुखी होई रहे बेचारी, पहर लेगी करना है। अरे किस तरह टाल कर दिए? तो मैं दो सूटां की हूँ के बाबू, भूखी कोना मरदी। तो तू डटा देगी, सबकी बराबर का ले रखा से, और आधा खर्चा लाना पड़ेगा छोरी के ब्याह में। तो मेरे धोरे कड़े का खर्चा है, मेरे धोरे तो जो पीसे थे मन्ने धर रखे हैं चौक के संगवा का, मन्ने अपना काम शुरू करना। हाँ। खर्चा बता ही दी ना, इसके नाम की एक फूटी कौड़ी नहीं मेरे धोरे, पहले बताऊं। कौड़ी किस तरह कोनी? मेरे ऊपर मुंह धोने की जरूरत नहीं है। देखे, 35 लाख की जमीन बिक रही से, तो तेरे बंड के आओगा? 5-7 लाख रुपए बंड आओगे, वो तो देने पड़ेंगे। मैं ना दूं 1 रुपया भी। तू किस तरह कोन दे? हाँ। जमीन बहुत बेच दी तने। अच्छी बेच दी। हाँ। नहीं मेरी। हाँ, अच्छा, तेरी थी तो तेरी भाण कोनी आ। इस तरह मुंह टेढ़ी करणा रहा, बाप की जमीन थी, अर बाप तन्ने कही तो बाप ने बेच दी। अरे, ये आपस में लेके बैठा है ते। आपस में बतलाओ ना ये। भाई, तू क्यों बीच में डिगड़े? अरे बीच में क्यों? तू को समझांदी नहीं है? आदत खराब हो रही है इसकी भी और मेरे बाप की भी। हाँ। जब नाट ग्या, मैं नहीं दूं पीसा एक भी। तू किस तरह कोन दे? आड़े घर ने खाण लाग रहा और उरे रहण लाग रहा और सब किमे बराबर लेण लाग रहा, किस तरह कोन दे रुपये? तो लूंगा, जाम नहीं रहा इस घर में। अबे जाम रहा है तो खर्चा भी करना पड़ेगा। कोना करूं। हाँ, कोनी करे। हाँ, ए दूर तै ही आवाज जाण लग रही, तम ब्याह करो हो अक पंचायत करो हो? पंचायत हो रही है ताई, मेरा नाम के मैं पंचायत? अरे पंचायत के, मुकदमा कर रखा से। रुक जा देवर, हाँ, के? कोई बात ना हो रही, अपने घर बद की बात से, और तेरे ते जरूरी ना समझते हम बताना। ये मेरे ते बताना जरूरी क्यों समझेगी? ये मेरे पक्की तसल्ली होगी। छोरा छोरा कोनी, या छोरी भी तेरी कोनी। माया घणी बोलण लाग रही मेरी ताई। भाई बोलना ही बोलना आवे है, हाथ पल्ला किमे सै कोन्या, बोले आगा आग ना पाछा फूला, या हमने सिखा के जागी। बेबे, मेरे तो किमे कोनी, पर थारा रोना पड़ रहा होगा, मेरे ना रोना पड़ रहा। थम रो सौ रुपये लगांदे, चल बेटी, मैं कर दूंगी तेरे पीले हाथ। या तो बोले कोनी। डट जा, डट जाओ के, तने साची कह ना, जब तेरे चुड़की लागे से, मन्ने तो न्यू सोची थी के तू छोरे छोरे में फर्क करे है, अक यो छोरा तेरी कोख ते पैदा कोनी होया। ए तो छोरे छोरी में फर्क करण लागी तू। ए छोरी का ब्याह मंड रहा है और रुपये धर रहा है यो, जमीन बेच रहे हो और फिर भी तू ना बोल दी। ए इब तो बोल पड़े, और कद बोलेगी तू? बोलूं? हाँ, बोले। हट, हम तेरी सुनते हैं नहीं। तेरा बोलना कोनी आवे। मेरी सुने तो जब ना, साची कहनी, माँ छोरी, म्हारे पीसे, म्हारा मैटर, तू कुण है? बिला खामखा लिपण की ना पोतण की। ए! इसने बुला के कुण ल्याया था? मैं इस घर में बड्डी सूं, सारया तै न्यारी हूँ तो के हो गया? मेरा आगा आग और पाछा कूड़ा किमे ना हो से, पर मन्ने सदा भला चाहया से। हमने तेरी परमिशन कोना चाहिए बेबे। अरे तो सही कहण लाग रही है। सै के कोनी तेरा, सारा सौदा तेरा है, सामान। लड़ी या, कल तेरा ब्याह हो रहा था, जब ये खून बजा रही थी, इबी छोरी के पीले हाथ कर देना रोवे से। कोई बात नहीं ताई, मेरी माँ का बोले ऐसा है, नहीं बोलती रहा करे। जब मैं के बुरा मानूं सूं, मैं भी इनका की बात कहूं सूं। भाई, हमने ना करवानी ताई की बात, सीधी सी बात है। बोझ कद गेरेगी तू? अरे ओ छोरा, तू जरा घणी जबान निकल रही इसके, राह की बात कहण लाग रही से, और तेरे दिमाग पर पत्थर पड़ रहे से, तू इसने कह नहीं सकती। तो फिर तू छोरे धोरे किमे सै कोना तो तू क्यों बास रहा है? जो जमीन बेच रहा है, सारे रुपये धरी बैठा। और तू जो धर रहा है, उन ला दे बता। वो धर रहा है। लागती कोनी। और तो एक बात और बता दूं। का बतंगड़ बना रख्या कि मैं छोरी। अरे बतंगड़ कोनी, मेरी सुन ले उन्होंने। ए बेटी, मैं तू क्यों हिस्सा ले सजा भीतर? मैं तो भाभी इनका मान लूं था, आगे कितने रुपये ला देंगे ना, जेठ के सहारे बेटी कोन दाब रखी, मैं ब्याहूंगा। ले लिया ना मन म्हारा। हाँ। मेरा तो 1 रुपया ब्योंत नहीं, हर ना मैं देता। और तू सै भी कोनी देण जोगा, तै के सै किते ते? अरे तने तो नू कहनी चाहिए, अक बेबे का ब्याह से, बाबू मैं इसते फालतू लाऊंगा दीपक ते। क्यों ना? सारे लगावांगे, यो भी लगावा रुपया, लगाऊंगा मैं भी, ठीक से? कड़े लाओगा, मैं कोनी लाऊंगा। तू है तो लाइए, ठीक से? दिखे से? तू ही तो लगाइए। डूब के मर जा। बाबू करते लेके आवा रुपये। मत करनी कोनी। तेरे को रुपये तेरे हैं बेटा, तू ला दिए, कोई बात ना। क्यों, यो तेरे के लागती कोनी। यो के तेरा जाम्योड़ा है, इस पे इतनी दाब क्यों गेर रही है तू? तेरा पेट का जाम्योड़ा, उसने तो कह नहीं सकती, क्यों डर लागे, तेरा गुट मारे। क्यों मार देगा गुट? क्योंकि जिसे तने संस्कार दिए है ना, जिसे तेरे में गुण है ना, इसे इस छोरे में है। तने एक बात बताऊं बेबे, छोटी भाण करके, जिसे तेरी रग्या में खून है ना, तेरा दूध पी रखे छोरे ने, यो छोरा तो न्यारा हो गया ना, बस जाएगा अपना क्यूकर ए करके चाहे भीख मांगे पड़ो, पर छोरी में ये गुण आ गए ना, तो अगले के पाड़ तिवाड़े कर देगी। तने इसका तो न्यू दाब गेर राखी से, और उसने कहंदी कोनी। हो गया ना तेरा, हो गया। बेबे। मैंने सुन ली। हाँ। जा। मैं तो जाऊंगी भाई, मैं तो न्यू कहण आई सूं, पीसा धेले की जरूरत हो ना, तो मने बता दियो। 5-4 लाख रुपये मने धर राखे से सुनीता खातर। ठीक से ताई। हाँ। किसी रोटी सेक सेक जा। अरे ठीक कहण लाग रही से। लेना एक न देना दो, क्यों खामखा तार बिछावे है? अरे स्याणे आदमी स्याणी बात करया करे से। करे है ना स्याणी। हाँ। तू यो छोरा इससे जा करे लियो ना, बेचारी तो रे, इधर के मस्सा भी। हाँ, तू तो नू चाहवे से हम घर ते लिकड़ जावां। अरे तू उस टिंगर ने कोन समझांदी? अरे नू तो समझा रख्या मन्ने तो। अगले ने कती साफ बात कही है, अक मेरे धोरे रुपया कोन्या लाण ने, ये ब्याज बट्टे पे लाओगा के, हैं? न्यू बता दे तू मन्नै, तू पाछै क्यां तै लाग रह्या है? के चाहवै है तू? अक झूठी हाँ भरवाणा चाहवै है, झूठी हाँ भरै, खेंच्या खेंच्या फिरै। अरे मैं को झूठी हाँ भरवांदा ना, एक बात बताऊं के, अगला नै जमीन ले राखी सै, उसका फर्ज था जमीन लेण का, तो उसका फर्ज सै अक छोरी के ब्याह में भी रुपये लावै, उसकी नीत कोनी, सब किमे सै उसकै धोरै, समझ गई? अर ब्याह, एक बात और बताऊं, छोरी नै तो ब्याहवैगा, तू न्यू के सोचै कुंवारी रह जाएगी छोरी? मैं तो के मना सोचती, ब्याह होगा जब तेरी, ना ब्याह होगा जब तेरी। हाँ। बता। चाले हो गए। ये बाबू रुपया की कह है, फिर इन्हें क्यूकर बताऊं अक सारे रुपये सट्टे में हार गया मैं, मेरे धोरै कुछ भी कोन्या। मेरे तो कुछ कोनी समझ में आण लाग रह्या। तो मन्नै तो कहूँ सारी बात, वा ए आगे धर के लेगी, वा ए काढेगी समस्या में तै मन्नै। के बात होगी? बात तो घणी बड्डी है। तो पहेली ना बुझाओ, बात बताओ। बात, बारणे जिकरा चल रहा सुनीता के ब्याह का। फिर वा तो दिखै ही थी, आज ना तो काल, बड्डी हो रही है। तो बाबू रुपये मांगै है, रुपये मैं कित तै ल्याऊं? क्यों, जमीन बेची वे रुपये कड़ै गए? थारे धोरै ही हैं। मेरे धोरै कोन्या स्याणी, या बात मैं तन्नै बताणा चाहूँ हूँ। मैं सट्टा लाया करता, अर सट्टे में मैं सारे रुपये हार गया, बल्कि 5-4 लाख रुपये सिर और हो रहे हैं मेरे। अर देख, तू एक काम करिए, ये कह ना पीसे पैसे की तो सीधी नाट जी चिंगर जी है, आके ना म्हारे धोरै कोन्या पीसे, मन्नै अपणे भाई कै पहुंचा दिए, तू मेरा साथ दे सकै है। दिमाग खराब ना करे, मैं क्यों हाँ भर ल्यूं, मेरा भाई लेके जा रहे, मेरे घर क्यां तै खराब करे है। तो फिर देख, तेरी मेरी आपस की बात सै, आपां मिलजुल के कर लेंगे। तेरी मेरी आपस की बात सै, तन्नै रुपये कोनी दिए, ल्याके नाक ले स्याणी अलमारी में धर ले, तू बरत लिए। हाँ, तो मैं तेरे तै देण आला ही था, इतने में मन्नै मैं बैट लगा दी और मैं सारे रुपये हार गया मैं। हार गया ना, तो अपणा आप पे भुगत। मैं ना किसे का नाम ल्यूं और ना मेरे लुगाई, देख मेरी बात सुन, लोग लुगाई तो दुख सुख के साथी होया करें, मेरे में मुसीबत पड़ रही है, तू मेरा साथ नहीं देगी तो कौन देगा? इसी मुसीबत में लुगाई साथी कोनी। और रही बात लुगाई की, तेरे धोरै किमे सै ही कोनी, तो मैं भी के करूंगी? तू सट्टा खेलै है, आज जमीन बेच के ना सारे रुपये लगाए हैं, काल नै के बेरा मन्नै धरया हुआ ठिकाणे सिर। तू पागल हो रही है तू। पागल क्यों हो रही हूँ, सही कहूँ हूँ। ऐसा कुछ कोनी, तू समझण की कोशिश कर, देख। समझ तू, तलाक दूंगी और कागजां पे साइन कर दिए, भेज दूंगी थारे घरां। तू पागल है के? तलाक क्यों देगी यार? तलाक की कौन सी बात है? अरे हमेशा ही मैं न्यू करता आया हूँ, जो करता ना कहीं, मैं तेरी हर एक बात मानी। अरे कौन सी बात माननी है तन्नै? सिर्फ ये बात माननी है जिसमें तन्नै तेरा फायदा लग गया है, समझ गया? पागल ना बणावै। तो मेरा फायदा तेरे तै अलग थोड़ी ना था, अर तेरे खातर करूँ था मैं जो भी कुछ कहूँ। यो खेलै है सट्टा, यो मेरे खातर खेलै है। तो रुपया आते तो मैं एकला थोड़ी बरतता। आया कित सै रुपया? रुपया गया गया है बस, आया किम्मे कोनी। तो वो ही तो मैं तेरे तै कहना चाहूँ, नुकसान हो गया, मैंने जानबूझ के कोनी करा, प्लीज तू मेरा साथ दे दे। अपणा आप पे भुगत, मैं ना रहूं बाड़े 1 मिनट भी, इस आदमी को मैं ना भरोसो कर सकूं। मतलब रुपया गेला प्यार था के तन्नै मेरे तै? किम्मे लगा ले चाहे, ज्यूकर तन्नै सट्टा गेला प्यार है ना, न्यूए मन्नै रुपया गेला प्यार था। तो तू मेरी बात सुन, तू मन्नै छोड़ के मत जा। सुन तमन्ना, मैं मर जाऊंगा किमे खा पी के, जब मेरे तै दूर चली गई तो ध्यान रखिए, इस घर तै बाहर पां ना टेक जाइए। मर जा। कित जा है? अपणे घरां जाऊं हूँ। क्यां तै, संजय भी जा के? वो क्या करेगा? अपणे घरां को मतलब सै छोड़ के जाऊं हूँ, तलाक दूंगी तेरे बेटे नै, मैं ना रहूं उस नंगड़ कै। जमीन बेच दी, रुपये खा गया सारे, के करूंगी आड़ै रह के? तो जमीन की बात सै ना, जमीन और नाम हो जाएगी। बता, भतेरी जमीन है, भतेरे प्लाट सै, क्यां का तोड़ा सै के? तोड़ा ही तोड़ा है, ऊपर तै न्यू कह है, तेरे भाई नै कह दिए कि हैं? क्यां की जमीन, किसी जमीन है? और कौन सी जमीन का जिक्र करण लाग रही तू? हैं? जमीन नाम हो जाए। अच्छा, भतेरी सै, भतेरी सै ना, बस तेरे खातर, इस तेरे लाडले खातर कोनी। तो बाबू के बात होगी? बाबू भी तू मेरा, माँ भी मेरी, जमीन भी आपणी, तेरे हो तो म्हारो, एक के बात सै, हैं? इमें तेरा मेरी के होगी? अच्छा। तू कह्या करै, अब यो तेरा है, यो मेरा है, तेरा मेरा के हो गया हाँ, तो इसमें? मैं तो मेरी बात सुन, कसर कोनी छोड़ी, इसतै जमीन दे दी और रुपये लेके नै, और इसनै के करया? तन्नै बेरा सै? बाबू कुछ कोनी करा, देख मेरी बात। बाबू, क्यों छो में हो रहे हो? भाई कहण लाग रहा ना, आराम तै बैठ के बात कर ल्यो। और फिर वा जमीन दीपक कै है, वा कोई न्यारी थोड़ी है। वा भी तो मेरी है बाबू, अर घर का सवाल है, घर ना उजड़ेगा, देख थोड़ी। अच्छा, तेरी सै, खुड कोन दूं एक भी, समझ गया? ना, वो तेरी बड़ी, तेरी तो तू खा गया। वो बड़ी बड़ी बात करें थे, वो घर नहीं बसा सकते के? कर ले। हाँ। उजाड़ेंगे के घर ने? रायो। तू हमेशा इसकी मेर मत ना लिया कर, मेर ले लेके तो देख ले तू आज क्या करण लाग रहा है। लाडो। आज भी तू मेर लेण लाग रही है। बेबे तू चुप हो, तन्ने कोनी बेरा। चुप रहूं भाई? मैं इस घर में पैदा ना हो रही, बोल ना सकती मैं खातर। सही बोले है या, तेरा सांग बांग मन्ने देख लिया, मन्ने ना रहना आड़े। सुन तो, सुन। बात तो सुन ले, बैठ। हाथ छोड़ दे। भाभी। अर सारा काम रांड तन्ने बिगाड़ राख्या सै। तन्ने ये पट्टी पढ़ाई ना, जिद इसने ये काम करे, सट्टे, जुए, जितने धरती पे गुण हो ना, सारे सैं इसके में, एक भी नहीं छोड़ रखा। तो गलती भी कर दिया करदा ना, ना मेरा बेटा है, मेरा बेटा है, खड्डा खोद राखे तेरा बेटा ने, देख ले। माँ, कोई बात नहीं, अपना सै, गलती इसने करी है, तो सुधारना भी आप ही ना पड़ेगा। भाई, तू कितने खड्डे आटेगा? बेबे, थ्यावस कर, तेरी जमीन इसका नाम होण तै इसका घर बसा है, तो कोई बात कोनी, इसका जमीन नाम हो जाएगी। अरे किस तरह हो जाएगी जमीन नाम? मैं कराऊंगा, और मैं एक खुड कोन दूं। अरे ये तो बिगड़ रहा है, और तू इसकी मेर लेगा तो तिगड़ जाएगा, ना बेरा हो तो। कोना लेते जमीन भाई, गलती मेरी है, ठीक है। हाँ, और मेरा लेखा है ना, काल मरदा आज मर जा चाहिए। ठीक है बाबू। हाँ। काल मरता आज मर जाऊंगा, अर ना तुमने कदे अपनी शक्ल दिखाऊंगा, क्योंकि असली गुनहगार तो मैं हूं ना। कदे न्यू कोनी जाणा अक तू मेरा बाप सै, तू मेरा भोला भाई जो। अरे शिकायत तो मन्ने ही है, मैं न्यू चाह्या करती सब किमे मेरे बेटे का हो, सब किमे मेरे बेटे का हो। आज मेरे बेटे का इसा होया, अक मेरे बेटे का अपना घर काबू में कोन्या रह्या। अरे स्याणी, नू कहा करे स्याणे माणस, जिसा बोवेगा ना, उसा ए काटेगा। जिसा तन्ने बोया, उसा तेरा आगा आ रहा सै। अर भाभी ठीक कहा करती, लेकिन तन्ने नहीं मानी। ये छोरा में तो गुण भरे दिए, या छोरी में ये गुण भर दिया तो कति संपट पाट हो जा। अरे देख बहू आई सै जरूर दूज भरिया, लेकिन अगली ने बसा के दिखाया सै। अर नू कोनी होया करे सै, बालक में गुण होया करे सै। स्याणा आदमी जिसे गुण बालक ने देगा ना, उसा ही वो पावेगा। जिसे तन्ने गुण दिए, उसी तरह आगा आ रही सै। बस कर दो बाबू, हमने कोई जमीन जायदाद कोन चाहिए है। अर रही बात दुरानी की, वे बेशक आज रूस के गई है, हम खुद लेके आवांगे उनने इस घर में। अर मन्ने गेल्यां ने माँ बाप का प्यार ना मिला, पर मेरी बुआ एक बात जरूर समझाया करती कि बेटी, सासरे जाए पाछे ने सासू ससुरा ने अपने माँ बाप समझिए, अर थम दोनों ने मेरे तै माफी मांगण की कोई जरूरत कोना। अर रही बात जमीन जायदाद की, तो बेशक देवर ने दे दो, हमने कोई जमीन जायदाद कोन चाहिए, हमने बस थारे दोनों का प्यार और आशीर्वाद चाहिए है। और बेशक आज तमन्ना इस घर तै चली गई हो, हम खुद जाके लेके आवांगे उसने। भाभी, या बात कह के तन्ने हम और घणे शर्मिंदा कर दिए। पहले हम अपनी नजरां में गिरे हुए थे। बाबू, म्हारी गलती माफ करण जोगी तो कोन्या, पर जो थारा फैसला होगा ना, हमने दोनों माँ बेट्यां ने मंजूर है। चोखा भाई, भला करे भगवान तेरा, पहली बार तन्ने अपनी गलती तो मान ली। अगर मैंने गलती कर रखी है। स्याणा, सारी गलती मेरी हो रही है। मैं न्यू चाह्या करती, अक घर में मर्द तै फालतू लुगाई की चालै, मन्ने हमेशा अपनी चलाई। Our new कह्या करै, जिस घर में लुगाई की चालै ना, उस घर में न्यू पाड़ तिवाड़े होया करै। कह्या करै, अपना घर जो स्वर्ग बनाना हो ना, तो सब ने मिलकर सबकी सलाह मशवरा तै ये काम करना चाहिए। गलती मेरी है बेटा बिगाड़न में, और मैं या गलती तन्ने सुधार के दिखाऊंगी। बस सारे तै हाथ जोड़ के हम तो माफी मांगां। चलो स्याणी। माफी ना मांगे, थे तो आशीर्वाद दे बस, कोई बात कोनी। इसने गलती करी है, औरां गलती थोड़ी करी है। माँ, बाकी काम तो देखी जाएगी, बस तू भाई ने अपना बेटा मान ले। बस, और कुछ कोन चाहिए। और सारा परिवार मिलके ना, और सलाह करके ना, और जो काम करांगे ना, वो सुथरा ही काम होगा, बिगड़े कोनी। ठीक सै? भीतर चल। चल बेटा। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।